ये हब चखण सचित तमे कौन पीब बियर ना हाड निय आउ धन तमे कौन पीब तो अमूल कूल पीबी कूल इने कण हब एने मजा हबो मजा नुह निशा हब ପିଲାପୁର ଚାଖଣା ସଥିବ ଏପଟୁ ଢୋକିନା ବାଜିବ बाजू हेटी एपटू भी बाजिब बाजू मु तो बाटले भल रोहित तमे कौन पीब बाबा हाड ना बियर चॉइस इज योर ना रोहित टेल मी व्हाट्स योर चॉइस बडी चॉइस इज ऑल योर्स टेल मी रोहित बडी टेल मी व्हाट्स योर चॉइस टेल मी बडी टेल मी व्हाट्स योर चॉइस टेल मी कुह कुह बाळना ମଦ କୋସନ ଆମ କଥା ଛାଡ ଭାଇ ମଦ କୋସନ ମାନେ